आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। फाइनली जो पवन सिंह के गाना आवे वाला रहे बीच जयमाल पर जो ना के पोस्टर आप कल देखले नहीं, ओकर टीजर आ गइल बा शुभ लाभ फिल्म पर। अगर आप नहीं देखले तो जाके टीजर के देखी, बड़ी ही मजेदार टीजर बा और ये टीजर के रिस्पांस भी बहुत अच्छा खासा मिल रहा बा। बाकी आप लोग तो देखिए ले होखब जा ऐसे कि पवन सिंह के कोनो गाना और टीजर आवे वाला होके और पवन सिंह के फैन अभी तक ना देखले होगा सेशन होइए नहीं के सकत। बाकी ये टीजर के बहुत अच्छा खासा रिस्पांस मिल रहा बा, 4 घंटा में 1.5 लाख प्लस लोग देख ले बड़े। बाकी ये गाना के बात कर लिया हो तो ये गाना लगन के टारगेट करके बनावल बा। आपके पिछला साल पवन सिंह के गाना मजनुआ पिटाता जो उनकी बहुत ही बड़ा ब्लॉकबस्टर गाना रहे, सैड सॉन्ग रहे, आपके सुने के मिल रहे। और ये साल में भी इस सैड सॉन्ग ही हुई जो ना पर दिखावल गई बा टीजर में। आप लोग देखो तो नहीं जा कि बीच जयमाल पर यानी जयमाल होता लड़का और लड़की के वही जो पवन सिंह एंट्री दिखावल जाता बाइक पर और जो ना हिसाब से धांसू एंट्री दिखावल गई बा। ये गाना बहुत ही बड़ा ब्लॉकबस्टर होके वाला बा। जी हाँ, बाकी ये गाना के राइटर बने बीकी बबुआन और एक गाना के म्यूजिक डायरेक्टर बने प्रियांशु सिंह, जेकर म्यूजिक आजकल भोजपुरी श्रोता के दिल में घर बना देले बा। बाकी पवन सिंह की आवाज बा, सोलो गाना बा, अकेले गईले बड़न और एक गाना जब आई तो यूट्यूब पर आग लगा दी। बाकी सबसे बढ़िया बात ये लागता कि पवन सिंह के लगातार गाना आवता। बाकी अब छोटा मोटा और जो इनका से जलन रखत रहे लोग के का हाल होई अब उहे लोग जानत होई। बाकी आप लोग नहीं देख ले तो जाके देखी जा। और एक गाना की जब आई और बहुत जल्द आई, हो सकता काल ही गाना आ जाए शुभ लाभ पर। बाकी टीजर देख के तो अनुमान लाग गई बा कि टूटल दिल खतरा बनावल गई बा, जेकर दिल टूटल होके, जेकरा गम होके, जेकरा के केहू वफा सनम होके ओकरे खतरा ई गाना बनावल गइल बा। बाकी इंतजार कर लिया ये गाना आवे के और जब गाना आई तो पर धांसू एकदम। अगर आप हमारा चैनल के साथ नहीं जुड़ल तो हमारा चैनल के सब्सक्राइब करके भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ आप लोग जुड़ जाइए। और जब गाना आई तो बहुत जबरदस्त आपके वो गाना पर रिव्यू देखे के मिली। अब बाकी पुदीना 2.0 गर्दा तो मचैले ही बा और एक गर्दा मचा के ग्लोबल में 1 नंबर पर ले जाए के बा।